सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। जी, असां कोई बिज़नेस कंदा आहियूं, कोई ऑफ़िस खोलींदा आहियूं, कोई जॉब कंदा आहियूं या कोई कॾहिं पंहिंजो घर बणाईंदा आहियूं। जॾहिं असां बिज़नेस खोलींदा आहियूं त उन वक़्तु असांजी सोच छा हूंदी आहे? असां सिर्फ़ु उन सोच खे ॾिसूं, भई असां बिज़नेस खोलींदासीं, असांजे घर में सुख समृद्धि ईंदी, मान शान वधंदो, असांजे घर में ख़ुशहाली ईंदी, ॿार वग़ैरह सभु कुझु बहितर थींदा, असांजी ज़िंदगी सुख सां गुज़रंदी, असां बहितर नमूने हलंदासीं। असां जॾहिं बि कोई बिज़नेस खोलींदासीं या घर बणाईंदासीं, सभु चङियूं चङियूं ॻाल्हियूं सोचे करे हुन में हिकु ख़राबी कोन हूंदी। असां कॾहिं सोचींदासीं, भई जॾहिं मां बिज़नेस खोलंदुमि, सभु बिज़नेस हलंदो, उनखां बाद मां अयाशी कंदुमि, जीअं वणंदो तीअं कंदुमि, जीअं कंहिंखे रूंदींदुमि, जेको आयो हर पाप कंदुमि, जेको वणंदो गुनाह कंदुमि, जीअं वणंदो तीअं हलंदुमि। इहो सोचे करे कॾहिं बिज़नेस कयो आहे? जॾहिं असां बिज़नेस खोलींदासीं, असांजी सोच तमामु बहितर हूंदी, पंहिंजे लाइ, ॿारनि जे लाइ, पंहिंजे शान मान लाइ, दान पुण्य लाइ, सुख समृद्धि लाइ, ख़ुशी ख़ुशहाली लाइ। जॾहिं असां पंहिंजो घर बणाईंदासीं, तॾहिं बि असांजी सोच हूंदी, मां सुखियो रहंदो, ॿार ख़ुशि रहंदा, बहितर रहंदा, असांजे घर में मंदर हूंदो, पूॼा पाठ हूंदी, सभु तरीक़े सां हलंदासीं, सलीक़े सां हलंदासीं, असांजे घर जो शान मान हूंदो, हर इज़त हूंदी, मान मर्यादा हूंदो, हर कंहिंजे हर को असांखे घर खे चङी नज़र सां ॾिसंदो। असां पंहिंजे लाइ, ॿारनि जे लाइ, घर जे लाइ, परिवार जे लाइ, पंहिंजी उथी वेठी लाइ केतिरी असां बहितर सोच रखी करे पंहिंजो ख़ूबसूरत घर बणाईंदा। जॾहिं बि असां कोई नओं कमु कयूं, उन वक़्तु जेका असांजी सोच हुजे, उन खे असां हिकिड़े पने ते नोट करे छॾियूं। हलंदी, केतिरो मुंहिंजो शान मान वधंदो, छा थींदो, केतिरो मां सुख समृद्धि चाहियां थो। जेके जेके बि असांखे ऐं जेको बि लिखंदासीं, तक़रीबन असांजूं सभु पॉज़िटिव पॉइंट्स हूंदियूं, कोई हिकु नेगेटिव न हूंदी। असां बहितर सोचे करे पंहिंजो बिज़नेस कंदा थींदा आहियूं, असांजी अखियुनि खे उहो भाईंदो बि आहे। कॾहिं कॾहिं असांजे घर जा वाइब्रेशन्स एतिरा बहितर हूंदा आहिनि, एतिरा चङा हूंदा आहिनि, जे उनजी दीवारुनि, दरनि ऐं छत मां बि हिकिड़ी ख़ुशबू या सुगंध ईंदी आहे, असांखे आनंद मिलंदो आहे। दीवारुनि में ॾिसंदा रहंदा आहियूं त मुंहिंजो कोई घर आहे। इंसान त पंहिंजी जॻह ते जेको सामान रखियो हूंदो आहे, उन मंझां बि असांखे ख़ुशबू ईंदी आहे। कॾहिं कॾहिं असांखे एतिरो त बहितर लॻंदो आहे, जंहिंजो को अंदाज़ न आहे। पर जीअं असां थोरा वधंदा आहियूं, अॻिते ईंदा आहियूं, उनखां बाद कॾहिं कॾहिं असांखे डगमगाहट लॻंदी आहे, कॾहिं कॾहिं नेगेटिविटी अचणु शुरू थी वेंदी आहे, कॾहिं कॾहिं डगमगाहट अचणु शुरू थी वेंदी आहे, कॾहिं कॾहिं घर में उबता ख़्याल अचणु शुरू थी वेंदा आहिनि, कॾहिं कॾहिं कंहिंजो मुंहुं खुलणु शुरू थी वेंदो आहे, कॾहिं कॾहिं तनाव या टेंशन पैदा थींदो आहे। शुरू में सभु कुझु बहितर हूंदो आहे, लेकिन उनखां बाद डगमगाहट जॾहिं ईंदी आहे, उनजो कारण इहो हूंदो आहे, छाकाणि त जेका चीज़ असां शुरू कईसीं, असां उतां कुझु न कुझु लड़खड़ाया हूंदासीं। असां सोचियो हूंदोसीं घर बणाईंदासीं, असां ॿारनि सां सुखी जीवन बहितर अंदाज़ बहितर चङे नमूने गुज़ारियो हूंदोसीं। जॾहिं असांजे घर में दुख अचणु शुरू थियो हूंदो, माना असां हूंदो पंहिंजी मनमानी शुरू काथे खाधे में, काथे पीते में, काथे दोस्ती में, कॾहिं अकेला वेही करे करणु शुरू कयो हूंदोसीं, यानी असां पंहिंजे लक्ष्य को भिटकिया हूंदासीं या उनको थोरा लड़खड़ाया हूंदासीं। ڇاڪاڻ جڏهن اسان بزنس کوليوسي انهي وقت اسان ائين ڪونه چيوسي ته جڏهن مان بزنس کوليندم مون کي ملندو ته مان پنهنجي من ماني ڪندم، جيڪو وڻندم کائيندم پيئندم، پنهنجي ٻارن جي پرواهه به نه ڪندم، جيڪو هوندو مان پنهنجي مرضي سان هلندم. اهو اسان جي بزنس ۾ لکيو نه هوندو هوسي يا وري اڳ ۾ لکي ڇڏون ته مون کي هي ڪرڻو آهي. انهي وقت اسان لکندا به نه، انهي وقت اسان جو خيال به نه هوندو ته مان اهو ڪندم. يعني اسان جو پير جيڪو پنهنجي لڪش طرف وڌيو، اهو لڙکڙائي ڪري ڪنهن ٻئي پاسي هليو ويو، اهو ڪنهن ٻئي طرف هليو ويو. اسان جڏهن گهر پنهنجو بڻايوسين، اسان جو سڀ پيار سان، محبت سان، سڪون سان رهنداسين، ايترو بهتر رهنداسين. ليڪن گهر بڻائڻ کان بعد اسان ڪڏهن هڪ ٻئي جي مان هاني ڪئي هوندي، هڪ ٻئي کي ابتا جواب ڏنا هونداسين، هڪ ٻئي جي لاء غلط ڀاء پيدا ڪيو هوندوسين. اسان جا پير لڙکڙايا، لڙکڙايا ته پوء لڙکڙائيندا ويندا آهيون، پوء سڀ ڪجهه لڙکڙائيندو ويندو آهي. يعني جڏهن اسان ڪنهن چيز کي بهتر انداز سان شروع ڪندا آهيون ته پوء اهو ڀاڳ، نصيب، اسان جي سوچ، ان سچي سائين جي مالڪ جي رحمت، ڪرپا، ڪروڻا سڀ اسان ڏي اچڻ شروع ٿيندي آهي. اهو چوندو آهي توهان جي سوچ بهتر آهي، توهان سڀ ڪجهه چڱو ڪرڻ چاهيو ٿا، سڀ ڪجهه بهتر ڪرڻ چاهيو ٿا، اها اسان کي آشيرواد ملندي آهي. ۽ جيئن بهتر سوچ جي اسان کي آشيرواد ملندي آهي، اسان هڪدم وڌڻ شروع ٿي ويندا آهيون. ليڪن جڏهن انهي آشيرواد ۽ رحمت سان مليل ڀاڳ، قسمت ۽ نصيب اسان کي ملندو آهي، جڏهن اسان ان جو درپيوگ ڪندا آهيون، غلط استعمال ڪندا آهيون، ته پوء اهو جيڪا آشيرواد، رحمت، ڀاڳ اسان کي ملندو آهي پنهنجي سوچ جو، ان مالڪ جي رحمت جيڪا اسان ارداس ڪندا آهيون، اهو چوندو آهي او مان توکي ڀاڳ ڏنو آهي چڱي نموني. بهتري لاء، چڱائي لاء، خوشي لاء، خوشحالي لاء، عزت شان مان لاء، مالڪ جي رحمت لاء، ڌن پڃ لاء، بهتر لاء. ليڪن تون ته مون کي پنهنجو پاڻ کي پنهنجي جڳهه تي منهنجي رحمت کي به، آسيس کي به، ڀاڳ کي به تون ابتو ڪرڻ شروع ڪري ڇڏيو. ان سان نه صرف تنهنجي بدنامي ٿئي ٿي پر منهنجي به بدنامي گڏ ٿئي ٿي، جيڪا منهنجي ڪري ئي توکي ٿئي ٿو. ۽ پوء اتي اسان جو ڀاڳ ڊگمگائڻ شروع ٿيندو آهي. اسان جي سوچ جيئن ڊگمگائيندي آهي، ڪرم جيئن ڊگمگائيندا آهن، عمل جيئن ڊگمگائيندا آهن، اسان جو جيون ڊگمگائڻ شروع ٿي ويندو آهي.